मॉल जा सकत हन, टाकीज जा सकत हन, अउ यहाँ तक कि गार्डन भी जा सकत हन। लेकिन तैं मोला इतना सुनसान जगह म काबर बुलात हस? का हे ना पायल, तैं तो जानथस। अरे मैं स्टार कलाकार हूँ। अरे भीड़ भाड़ में ना लोगन मन मोला बहुत परेशान करथे। अउ वैसे भी तोर से भीड़ भाड़ में प्यार से बात गलत नहीं कर सकती। पायल, लेकिन सच में यार, बहुत खूबसूरत हस। एकरे सेती तो हमन ला भगवान मंदिर में मिलाइस हे। सतरंगी जी, आज मैं अतेक खुश हूँ कि मैं तोला बता नहीं सकूँ। मैं सोचे नहीं रहेंव कि अतेक हैंडसम लड़का मोर जिंदगी में आही। तैं ना सतरंगी जी, बहुत स्टाइलिश हस। अरे ये सब तो तोर नजर में हे पगली। अरे हाँ, नजर से याद आइस, तोला मोर नजर ना लगे। अरे मोला काखरो नजर नहीं लगे। अरे लोगन मन ला मोर नजर लगथे। तो वो ना सतरंगी।